बोलो। अरे कहाँ से कहाँ पर गई भौंरे, ई डुसटी के संग, सो हो गई ब्याह करा के तंग। अरे कहाँ से कहाँ पर गई भौंरे, ई डुसटी के संग, हो गई ब्याह करा के तंग। हाँ, कहाँ से कहाँ पर गई भौंरे, अरे कहाँ से कहाँ पर गई भौंरे, ई डुसटी के संग, हो गई ब्याह करा के तंग। अरे कहाँ से कहाँ पर गई भौंरे, ई डुसटी के संग, हो गई ब्याह करा के तंग। रामदेवी, और तुम्हारे जीजा की तो ऐसी है। हाँ, कैसी? हाँ। अरे सांवरे सलोने तेरी नील सी आंखें। अरे सांवरे सलोनी तेरी झील सी आंखें। अरे सांवरे सलोने तेरी झील सी आंखें, इनमें न जाने कहाँ खो गया है मेरा दिल। ओ सांवरे सलोने तेरी झील सी आंखें, आँखों में जाने कहाँ खो गया है मेरा दिल। हम तो देख रहे सांवली सलोनी की आंखें, तौलिया डरी, देखो। बेई हलालत तुम जैसे कह रही कि सांवरी सलोनी, उनकी देखो, गिजी ऐसे हल रही। बत्ती तो बंद। अरे सांवरी सलोनी उनकी, उनकी नील सी आंखें। का हंस तो रही। अब ज्यादा करो तुम ना। लेकिन सुनो, का देखा तो तुम। तुमने हमसे कह रही थी। हाँ। भाई साहब, ये ऐसी है कि बारे की बिगड़ेल कुलच्छन। ए, जा, ए। और का? हम जाकर नोने नोने बोल गए ना, तुम जान अपनो करो पाओ भाई। हम तो पाए लेकिन तुम, हाँ। हम अपनो करो, हम काय पाए? हमने बता दी, जागो के भाग खुल गए, तुम्हारे मिल गई इतनी अच्छी। हमाओ करो को पाए? तुम आप बताओ, हमाओ करो को, अगर हमाओ करो को पाए? तुम्हारी पाओ। जेवर जे। काय? हैं? के बारे की बिगड़ेल कुलच्छन, अरे बारे की बिगड़ेल कुलच्छन, हमें दिखा रही ऐंठ। देख रही तुम? बारे की बिगड़ेल कुलच्छन, हमें दिखा रही ऐंठ। लड़कन से कर रही चैट। बारे की बिगड़ेल कुलच्छन, हमें दिखा रही ऐंठ, लड़कन से कर रही चैट। एक राजा। हाँ। के राजा गत हो जावे तोरी। हमारी काय हो जावे? बुराई गत हो जावे। हमारी काय हो जावे? तुम्हारे संतोष की होवे। तुम्हारी बुराई गत होवे। हमारी बुराई और हमारी बुराई, बुराई तो तुम्हारी हुज्जे। हैं? हम जा कह रहे हैं। हाँ। तुम्हारी हुज्जे संग सुन रही। ए, ऐसी नहीं कहूँ, तौलिया भाई जहाँ बुरा लग रहा है। देखो, शकल बदल रही हो जाएगी। ऐसा थोड़ी होत। हैं? हाँ, बुराई किधर कहते? अच्छा। का? अच्छी प्यार की बात है, करो उनसे तो। हाँ, लेकिन सुनो। सुनाओ। के राजा गत हो जावे तोरी, तैने मोरी किस्मत फोरी। रामदेवी। हाँ। के राजा गत हो जावे तोरी, तैने मोरी किस्मत फोरी। और भर दई मांग गोदरई सी। ए भर दई मांग गोदरई कोरी, भर दई मांग गोदरई कोरी। तुम्हारी गोद सूनी है। और का? एक बार अवसर दो, तौलिया बांध को। तुम बहुत बुरे हो, जब अपनी को ख्याल नहीं रख सकत, तुम दूसरे को दे रहे, तुम सही नहीं, तुमने ब्याह करो। नहीं, नहीं, हम ठीक है। सही नहीं ब्याह करो, ना जाने इनकी हरकतें कैसी हैं, हम तो अबे समझ रहे। अवसर दो तो। हम तुमसे कह रहे, तुम करो, तुम दूसरन की बात क्या कर रहे, का तुम में नहीं है? तुम अगर हमें तुम में नहीं है ना दम? दम नहीं, हमें इते तो है बम, हमें का करने दम? इते देखो तुम, जब इते बैठे बम, दम दिखाए तो ना दिखाए। अच्छा, सही में, उते दिखा दो, उते ही बहुत खुशी हो जाए हमें। सही में। हाँ। और देखो ये 101 रुपए पुनः आए हैं सम्माननीय श्री प्रेम नारायण राजपूत जी, ठेकेदार कल्याणपुरा, और केहर राजपूत जी और निरन सिंह मुंशी जी। फरमाइश है, हम तेरे आशिक हैं सदियों पुराने। अरे भैया, असली हम जाने माया आग लगी, इते लगे अब आग लगे। देखो तुम, हैं? हमारे ठेकेदार साहब, भाई साहब अपने, एक बार भाई साहब के लिए तालियां बजाओ आप। हाँ, क्या बात है। देख लो रामदेवी। हाँ, देख लो। हम तो तेरे उन्हें भी देख लो, पाछा भी देख लो। हाँ, तो सुनाओ फिर। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने। हम भी जमाने से हैं तेरे दीवाने। और चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। अरे चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम भी जमाने से थे तेरे दीवाने। चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। एक बात तो है, तुमन के अंदर कला तो है। है ही है। हमारे जो मित्र खड़े बख्तर भाई, हमने दो दार उनसे कह ली राम राम, मन ही मन में आंखें लगे, हम तो देखे ही नहीं रहे। नजर टिकी तुम पे। हैं? काओ? अरे चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। लेकिन राजा, हाँ। तुमसे कहबो। हमसे? ए चलाओ ना नैनों से बाण रे। नैनों से बाण। उतई से चल रहे बस। अच्छा। देखो, देख लो तुम भाई, देखो, देखो। ये तो ठेकेदार साहब को सही आग ये लग रही हो, तैसे चल रहा है। एक बार देख लो, तुमन की शकल की मैचिंग है। तुम्हारी कसम मैचिंग है। भाग जाओ मैं। हट, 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 हट। हैं? No, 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 not nothing. कैसा नहीं नथिंग? नो। हाँ, हाँ। देखो, जैसे तुम गाओ थी, जे गाओ थी, जब भी रामदेव गाए, गौर करियो। मोय बता दी, जो को, मोय बता दो। वाली आवाज दिखा तुम्हें। अरे तुम्हारे कौन है, तुम्हें देख रहे? अब ये तौलिया भाई तो बिल्कुल तुम्हारी पे, हाँ, ये सुनो।